शिक्षा वरी अॻिते शिक्षा ॿुधाइनि था हिकु हिकु करे। कहिड़ी दया जाने जीअं की कुझु पुण्य दान करे। दिल में दया बि रख, जेको थी सघई जेतिरो थी सघई शक्ति अनुसार कुझु न कुझु पुण्य दान कर। कंजूस न थी, कुझु न कुझु साईं जे नाले ते पुण्य दान कर। पाण ई भॻवान मिलंदे। कंहिं न कंहिं महिल कंहिंजी दुआ लॻी वेंदे, कंहिं न कंहिं महिल कंहिं अहिड़ी संत दरवेश जी दुआ लॻंदे। कंहिं महिल ईअं थी सघे थो कि कंहिं जानवर जी बि दुआ लॻी वञे। कंहिं महिल जानवरनि खे पाणी पीआरण सां बि दुआ लॻी वेंदी आहे। कंहिं महिल पशुनि पखियुनि खे बि खाराइण सां दुआ लॻी वेंदी आहे ऐं परमात्मा राज़ी थी वेंदो आहे। तो ते परमात्मा राज़ी थींदो। गुरु नानक साहिब चवनि था तूं दया त कर, थोरी त दया कर, जेतिरी शक्ति अथई ओतिरी दया कर। ॿियो कुझु नथो करे सघे त घटि में घटि जल जी सेवा कर, पाणी पीआर, सभ खे जीवन खे पाणी पियो पीआर, तॾहिं बि परमात्मा राज़ी थी वेंदे। सच तां पर जाणीए जा आत्म तीर्थ करे निवास। तूं ॿाहिरियां तीर्थ घणा ई ॾिठा आहिनि, पर कॾहिं अंदरे तीर्थ में टुॿी ॾे। तुंहिंजे ई अंदर तीर्थ अथई। असांजो काको रूपचंद हिकु भॼन ॻाईंदो हो, घट में ब्रह्मा घट में विष्णु घट में शिव का द्वारा। तूं अखियूं बंदि करे अंदर ई तुंहिंजे शिव भोलेनाथ वेठो अथई। अखियूं बंदि कर, अंदर तुंहिंजे तीर्थ अथई। कहिड़ो? घट में गंगा घट में जमुना घट में तीर्थ सारा। गुरूअ जे दर ते अखियूं बंदि करे ध्यानु लॻाए त अंदर तुंहिंजे गंगा आहे। हे मुंहिंजा प्यारा, उन तीर्थ में कॾहिं टुॿी त ॾे। गंगा खां बि वधीक शीतल थी पवंदे। बराबरि गंगा माता में वॾी शक्ति आहे। तन मन ॿई शीतल थींदा आहिनि हिकु दफ़ो ई टुॿी ॾियण सां। गंगा माता जो सनानु वार वार करणु खपे, पर गुरु नानक साहिब चवनि था कॾहिं त अंदरे तीर्थ जो बि तूं सनानु करे ॾिस। सच तां पर जाणीए जा आत्म तीर्थ करे निवास। परमात्मा तॾहिं मिलंदे जंहिं ॾींहुं तूं पंहिंजे अंदरी गंगा में टुॿी ॾींदे, जंहिं महिल तूं पंहिंजे अंदरे अमृत सरोवर में टुॿी ॾींदे। गुरु सतगुरु का जो सिख आखावे, बल्कि उठ हर नाम ध्यावे। उदम करे बल्कि प्रभाती स्नान करे अमृत सर नावे। चवनि था जेको गुरूअ जो पाण खे सेवक चवाए उहो अमृत वेले उथी सनानु करे अमृत जे सरोवर में टुॿी ॾे। उहो अमृत जो सरोवर तुंहिंजे अंदर अथई, उन में सतगुरु चवनि था टुॿी ॾे। सतगुरु नो पूछ के ॿाहिरे करे निवास। नथी ख़बर पए त पंहिंजे सतगुरू खां पुछ, ऐं सतगुरू खां पुछी ॾिस त मुंहिंजा सतगुरू कीअं मां सनानु कयां अंदरे सरोवर में। सच सरना हो दारू पाप कढे धोए। तो परमात्मा जो नाम दवा अथई, वॾी में वॾी दवा अथई। उन सां सभु दुख लही वेंदा अथई, सभु दुख लही वेंदा अथई, शारीरिक दुख बि। एॾी वॾी शक्ति आहे परमात्मा जे नाम में। नानक वखाणे बेनती जिन सच पले हो। गुरु नानक साहिब चवनि था इहो पले में ॿधी रख। जीअं असां रहे जे कुंड में काई शइ ॿधंदा आहियूं, या काई क़ीमती वस्तु हूंदी आहे त दबलीअ में विझी बंदि करे सोन जा हीरा मोती ऐं तिजोरीअ में रखंदा आहियूं। गुरु नानक साहिब चवनि था इहो बि दिलि जी तिजोरीअ में नाम ॿधी करे संभाले रख। दान में डाकली खाद जे मिले त मस्तक लाइए। हलते वे हो पाइए जे वे कार कमाइए जे होवे पूरब लिखिया। मत थोड़ी से गवाइए, मत थोड़ी से गवाइए। दान मैंडा तली खाक जे मिले त मस्तक लाइए। मूंखे संतनि जे चरणनि जी खाक खपे, उहा मां मस्तक ते लॻायां। जीअं होलीअ में रंग लॻायोसीं, होलीअ में गुलाल लॻायोसीं। गुरु साहिब चवनि था संतनि जे चरणनि जी मिटी खणी पंहिंजे 10वें द्वार ते तिलक लॻाए। कूड़ा लालच छॾिए, कूड़ी लालच छॾ, धन दौलत जी लालच छॾ। कॾहिं त सचो धन बि इकठो कर, पोइ हिकु मन अलख ध्याई। कॾहिं संसार जा धंधा छॾे करे एक घड़ी आधी घड़ी वेही करे ऐं हे सचो धन बि त इकठो कर।
ਉਹ ਧਨ त सॼी ज़िंदगी तूं कठो कंदे त बि कारून बादशाह वांगुरु 40 गंज बि भरींदे त गॾु न हलंदे। ऐं हे धन अहिड़ो धन अथई जेको गॾु हलंदे सदा साण रहंदे। कॾहिं त इहो धन बि कठो कर, फल तेरे पाईअ जे वेही कार कमाईअ। फल तॾहिं मिलंदे जॾहिं वेही करे नाम जपींदे। जे होवे पूरब लिखिया ता धूड़ तिना दी पाई। मस्तक में को पूर्वला भाग जागंदे तॾहिं संतन जो संग थींदे। ऐं जंहिं ॾींहुं संतन जो संग थियई त मत थोरी सेव गवाई। जेका सेवा नसीब थिए हिकदमि खसे करे वठिजांइ। मतां ईअं न थिए कि सेवा खां रहिजी वञे। सेवा ज़रूरु कजांइ, सेवा कहिड़ी बि हथ अचई करे वठिजांइ। पोइ चाहे छोटी में छोटी सेवा बि अची वए, पोइ जिन सेविया तिन पाया मां। हम क्या गुण तेरे वितर, हम क्या गुण तेरे वितर, स्वामी तू अपर पारो राम राजे। हर नाम सलाह दिन सुरा, सदारो राम राजे। हम मूरख किछुअन जान, जो पाव पारो राम राजे। जन नानक हर का दास है, हर दास पन्यारो राम राजे। श्लोक महला पहला। संगत चो सतनाम, वरी विचो सतनाम श्री हरि वाहिगुरु। कल कालख बेटा अब क्यों वेला, रुति मूर्त होए ओरे रंग न सोए, शर्म पात न होए सोन को नला तला। लब पाप दुराजा मेहता, काम नेव सद पूछिए। अंधी रहते ज्ञान व्यूणी, ज्ञानी न केवा जेवावे, ऊंचे को केवा दा गावे। मूर्ख पंडित हिकमत हो जते, धर्मी धर्म करे गावावे। जति सदावे जुगत न जाने, सबको पूरा आपे होवे। पत परवाना पिछे पाइए, मैला पहला वधी स्व जगनान का। सबनी छाला मारिया, अगे जात न जो रहे। जिनकी लेखे पत पवे, दुर्कर्म जना कौ तुद पाया। तात नी खसम दे आया न, जनता के वस किछ नाई। तुद वेखी जगत पाया, एक नानो तो मेल लेके आपो तुद खुआया। गुर कृपा ते जानिया जिते तुद आप बुझाया। सहजे सच समाया, सहजे सच समाया सतनाम। दुर्कर्म जना को तुद पाया, इना जनता के वस किछ नाई। एक नानो तू मेल ले, गुर कृपा ते जानिया। सहजे ही सच समाया, सतनाम श्री हरि वाहिगुरु। ज्यों बावी त्यों मोए प्रतिपाल, पार ब्रह्म परमेश्वर सतगुरु।
हम बारक तुम पिता कृपाल। मोह निर्गुण गुण नाई कोई, पहुँच न साको तुम्हारी गाल। तुम्हारी गत मित तुम ही जानो, जीव पिंड सब तुम्हारो माल। अंतर्जामी पुरख स्वामी, अन बोलत ही जानो हाल। तन मन शीतल होय हमारो, नानक प्रभु जीव नदर निहाल। सतनाम श्री लेखे कतः न छूटिए, खिन खिन भूलन हार। बख्शन हार बख्श ले, नानक पार उतार। जिव भावे तियो राख ले। बाबा जिव भावे तियो राख ले। हम शरण प्रभु आए राम राजे। हम भूल बिगाड़ दिन सुरा। हर लाज रखाए राम राजे। हम बारिक तू गुरु पिता है। दे मत समझाए राम राजे। जन नानक दास कांडिया। हर पैज रखाए राम राजे। श्लोक मेला पहला। सफल आपकी सेवा, वरी विचो सतनाम। दुखदारू सुख रोग बया, तू करता करना मैं नाही। बलहारी कुदरत वस्या, जात में जोत जोत में जाता। तू सच्चा साहिब सिफत सवालियो, कहो नानक करते किया बाता। मैला दूजा जोग शब्दम ज्ञान शब्दम। वेद शब्दम ब्राह्मणम, खत्री शब्दम सूर शब्दम। सर्व शब्दम एक शब्दम, जे को जाने बेर नानक का दास है। मैला दूजा एक कृष्णम सर्वदेवा। आत्मा वासुदेवस्य, नानक का दास है। मैला पहला कुंभे बधा जल रहे, ज्ञान का बधा मन रहे। तड़िया होवे गुनगारता ओमी साधन मारिए। जिया गाले गाना ऐसी कला न के दिए, जित दर्ग गया रे। मुझ चले स्वर्गे मारिए, मुझ चले स्वर्गे मारिए। सतनाम बढ़िया वे गुनगार, जिया गाले गालना ऐसी कला न खेडिए। पढ़िया ते ओमिया मुझ चले स्वर्गे मारिए। हर जुग
जिन मस्तक दूरी लिखिया जिन मस्तक दूर हर लिखिया जिन्ना सतगुरु मिलिया राम राजी जिन्ना सतगुरु मिलिया राम राजी अज्ञान अंधेरा कटिया अज्ञान अंधेरा कटिया गुर ज्ञान गढ़ बलिया राम राजी गुर ज्ञान घट बलिया राम राजी हर लदार तन पदारथो हरि लधार तन पदार्थो तेरे बोड़ नकलिया राम राजी तेरे मोर न चलिया राम राजी जन नानक नाम आराध्या नानक नाम आराध्या आराध्य हर मिलिया राम राजे आराध्य मिलिया राम राजी श्लोक महला पहला संगत चौ सतनाम श्री हरि वाहिगुरु श्री हरि वाहिगुरु कृत वाहो ज्ञानी मुझे ताए धर्म गिरथ जोर गिरथ सत्य गिरथ कूड़ गिरथ मेला पहला सच में अच्छे सच रहे रिग कह रहा भरपूर नाय लइए प्राशुत जा जुज में जोर छली चंद्रावल पार जात गोपी ले आया कल में वेद थर्मणुआ नील वस्त्र ले कपड़े पहरे चारे वेद होए सचिया भाव भगत कर नीच सदाए सतगुरु बेटो वारिया जित मिलिए कसम संभालिया कसम छोड़ दूजे लगे डूबे से वण जा रिया कर कृपा पार उतारिया कर कृपा पार उतारिया सतगुर विटो वारिया गुरु महाराज फरमानता आत्मा सतगुरु तो कुर्बान वञा गुरु तो कुर्बान वञा छो जो जंहिंजे मिलण सां उन परमात्मा जी याद थी अचे उन जो नाम चित थो अचे इन करे मां उन सतगुरु तो बलहार वञा सतगुरु विटो वारिया जित मिलिए खसम संभालिया मूंखे जंहिंजे मिलण सां उन परमात्मा जी ख़बर पई परमात्मा जो नाम चित आयो उन खसम जी मूंखे सोझी पई जिन कर उपदेश ज्ञान अंजन दिया मुंहिंजे सतगुरु उपदेश करे मूंखे ज्ञान रूपी सुरमो ॾिनो उन सुरमे सां हाणे इन नेत्री जगत निहालिया हाणे मां इन जगत खे ॾिसां थी पहिरियों इहो मूंखे जगत संसार नज़र ईंदो पर हाणे छा थो नज़र अचे सभु गोबिंद आहे सभु गोबिंद आहे हाणे इहो ई जगत मूंखे गोबिंद नज़र थो अचे अहिड़ो मूंखे सतगुरु सुरमो पातो जो इन नेत्री जगत निहालिया हाणे मां इन प्रभु परमात्मा के इन गोबिंद के छॾे नथो सघां ऐं इन खे छॾे वरी जेके ॿिए पासे था लॻनि उहे वापारी उहे वणजारा ॿुॾी था वञनि खसम छोड़ दूजे लॻे डुबे से वणजारिया सतगुरु है बोए था विरले किने विचारिया कर कृपा पार उतारिया कर कृपा पार उतारिया
चवनि था सतगुरु मला आ बेड़ो हलाइण वारो विरलो कोई इन ॻाल्हि खे सम्झे थो जो सतगुरु बेड़ो हलाइण वारो आहे, कृपा करे भव सागर खां पार लॻाए छॾे थो। अहिड़े सतगुरूअ जो ॾिनल हरिय जो नाम जेके नथा जपनि, श्री गुरु रामदास साहिब महाराज चौथी पातशाही चवनि था त हे प्रभु उहे जग में छो आया, जंहिं अहिड़ो हरिय जो नाम न जपियो उहे जग में आया छो। जिनी ऐसा हरे नाम न चेतियो, जिनी ऐसा हरे नाम न चेतियो, से काहे जग आए राम राजे, से काहे जग आए राम राजे। एह मानस जन्म दुलंभ है, मानस जन्म दुर्लभ है, नाम बिना बिरथा सब जाए राम राजे। नाम बिना बिरथा सब जाए राम राजे। गुणवत हर नाम न बीजियो, गुणवते हरि नाम न बीजियो, आगे भुखा क्या खाए राम राजे। आगे भूखा क्या खाए राम राजे। मन मुखानो फिर जन्म है, फिर जन्म है, नानक कर भाई राम राजे। नानक भाए राम राजे। श्लोक महला पहला देव समागी सेवा, संगत चो सतनाम, वरी बिचो सतनाम, सिमल रुख सरायरा अधी रगत मुच पुरज आवे आस कर, जान वासिकत के गुर बख्श के, कम नावे पत नीवी नानका, जो चंग्याया तत, सब को निभो आप को, पर को नवे न कोए राज तोलिया, निवेश गौरावे राजी दूना निवे, जो अंता मृगाए ये क्या पिए, नर दे कुछ दे जा। पर पुस्तक संध्यावादम मुख झूठ विभूषण सारम, गल माला तिलक ललाटम, जे जानस ब्रह्मम कर्मं, कौ नानक निचो ध्यावे। कपड़ रूप सुहावना छड़ दुनिया अंदर जावना, हुक्म किए मन भाव दे राय भीड़े अगे जावना। करे अवगण पछोतावना, करे अवगण पछोतावना। कपड़ रूप सुहावना मंदा चंगा अपना, हुक्म किए मन भावंदी नंगा दो जग चालिया, करे अवगण पछोतावना। सतनाम श्री अरवा, सतनाम श्री अरवा। श्री गुरु रामदास महाराज सच्चे पातशाह इन पौड़ी में फरमाइनि था त सुहिणा वेस वॻा करण छॾे ॾे, जाॾे काॾे वञण अचण बि छॾे ॾे, छो जो इन सां तृष्णा थींदी आहे। जेतिरो सादगीअ सां रहंदे ओतिरो शांती मिलंदे, ऐं दुनिया में जाॾे काॾे हर कंहिंजे पियो घर वेंदे, हर कंहिं कम में पियो जुड़ंदे त उन सां मोह थींदो आहे। इन करे वधीक दुनिया सां वहिंवार बि न कर। ऐं चवनि था कोई अगरि तोखे घटि वधि ॻाल्हाए त बि उनखे जवाबु न ॾे, छो जो मुंद कोई ॿोलींदो, चाहे भलाई कंदो या बुराई कंदो, उहो पंहिंजे कर्मनि जो फल पाण पाईंदो। तूं चई करे पंहिंजी भॻती न विञाए। गुरु साहिब चवनि था तूं चुप रह, कंहिंखे कुझु चओ न।
तूं पंहिंजे नाम जो सिमरन कर। कोई तोखे घटि वधि ॻाल्हाए बि चवे बि अखर, तूं ओॾी महिल अंदर में सिमरन कर। उन दातार खे यादि कर, वाहिगुरूअ खे यादि कर, अकाल पुरख खे यादि करे सिमरन कंदे पाण ई उन जो फल उन खे मिलंदो। तूं चई करे पंहिंजो कुझु विञाए न। हुकम किए मन भावंदे राय भीड़े अॻे जावण। सतगुरु चवनि था हिते त जेको तोखे मन खे वणे थो उहे हुकम तूं हलाए थो, पर अॻिते धर्मराज बि आहे, जम जा दूत बि आहिनि। जंहिं महिल उहे पकड़े करे हलनि था, नंगा दोजग चालिया तव्हां ॾिसी खरा डरावणा। पोइ कहिड़ी हालत थींदी आहे जीव जी? भयानक हालत थींदी आहे। ॾिसण में ई ॿियो भउ थींदो आहे। कर अवगुण पछोतावणा। पोइ जी रोअंदो आहे त मां अहिड़ा अवगुण छो कया। जेकर सत्संग कया हा, जेकर नाम जपिया हा, जेकर सिमरन कया, अहिड़ी अमोलक मानशा देई अजाई छो विञाई। तुअर तेरा सबको सब तुद पाए राम राजे। शिवात किसे दे किछ नहीं, सब चले चलाए राम राजे। जिनको मिले प्यारे से तुझ मिले, जो हर मन भाए राम राजे। जन नानक सतगुर भेटिया, हर नाम तराए राम राजे। श्लोक महला पहला। संगत चो सतनाम, वरी विचो सतनाम। दया कपा संतोख सूत, ए जने उजिय का। नाय टुटे न मन लगे, धनुष मानस नानका। चौकड़ मूलण आया, सिखा कन चढ़ाया। थोम वाह झड़पया, महला पहला। लख चोरियां लख जारियां, लख ठगियां पैनामियां। तक कपाओ कतिए, कोई बकरार न खाया। कोई पुराना सुटिए, नानक तग न टुटई। न मनिए पतु पुजे, दरगाह अंदर पाइए। महला पहला। तग न इंद्री, तग न नाड़ी, बल्कि थुक पवे न दाड़ी। तग न पैरी तग न थी, वे तगा पीवते। ले बार करे वियाओ, सुन वेखो लोका ए विना। पौड़ी साहिब होए दयाल, कृपा करे ता साई कार कराए सी। हुकम मनिए होवे परवानता, खसमे का मैन पाए सी। ता दरगह पैदा जाए सी, ता दरगह पैदा जाए सी। साहिब होए दयाल, सो सेवक सेवा करे। हुकम मनिए होवे परवान, खसमे भावे सो करे। ता दरगह पैदा जासी, सतनाम श्री अरवा। साहिब होए दयाल, कृपा करे ता साई कार कराए सी। सतगुरु जैते दयाल थे उन्हीं की सेवा कराए तो
सो सेवक सेवा करे, वही सेवक सेवा करे सघंदो जिसनो हुकुम मनासी। जंहिंते उन मुंहिंजे मालिक जो हुकुम आहे उहो ई सेवा करे थो सघे। उन जे हुकुम खां सवाइ सेवा बि हथ नथी अचे। जीअं असां पंहिंजे लाइ कोई नौकर रखूं त सोचे सम्झी ॾिसी परखे जाचे जेको असांजे दिलि खे वणंदो उहो नौकर रखंदासीं। तीअं साहिब बि सतगुरु बि जेको उन्हनि जे दिलि खे वणे उन खे ई सेवा बख़्शनि था। भुलिजी करे बि कोई सेवादारी ईअं न सोचे कि मां तो गुरूअ जे दर जी ॿुहारी पायां। भुलिजी करे बि कोई सेवादारी ईअं न सोचे त मां तो गुरूअ जे दर जो पाणी भरियां या सेवा कयां। उन साहिब खे वणे थो तॾहिं तूं सेवा थो करे। गुरु रामदास साहिब चवनि था सो सेवक सेवा करे जिसनो हुकुम मनासी। अॻिते चवनि था वरी सेवक उहो आहे जेको उन मालिक जे बाणी में राज़ी थो रहे। हुकुम मञिए होवे परवान, आपस में काम पाए जेको वरी उन मालिक जे हुकुम में सदाई ख़ुशि आहे, सदाई राज़ी आहे, उहो उन मालिक जे महल में थो पहुचे। राम चक्र भाटा को सब्सक्राइब, लाइक एवं शेयर करें।